Krishna Hare Krishna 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 Hare Hare वासुदेवाय। अथ द्वादशोऽध्यायः। अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चापि ग्लोबल मिशन इंटरनेशनल विद्यालयस्य तानपि वयं सर्वे करतलध्वनिना वर्धापयामः अभिनन्दनम् अर्पणं कुर्मः। तत्र अरावली गणस्य छात्रा राही जानी समागमिष्यति, हिमालय गणस्य छात्रा ऋत्वा पटेलः समागमिष्यति, नीलगिरि गणस्य छात्रः जयः त्रिवेदी समागमिष्यति, सतपुड़ा गणस्य छात्रः गौरवः बिस्वालः समागमिष्यति। वयं सर्वे एतान् सर्वान् छात्रान् अपि वर्धापयामः। एतैः सर्वैः छात्रैः अपि उत्कृष्टं प्रदर्शनं कृतं वर्तते। ગઈકાલે નિર્ણાયકો એવું કહેતા હતા કે આ તમામ વિદ્યાર્થીઓ વચ્ચે ખાલી એક બે પ્રશ્નનો જ ડિફરન્ટ છે, બાકી બધા જ પ્રથમ ક્રમાંકે છે। માટે આ તમામ વિદ્યાર્થીઓને પણ આપણે ખૂબ ખૂબ તાળીઓના નાદથી વધાવીએ છીએ, એમને આપણે અભિનંદન અર્પણ કરીએ છીએ। જયતુ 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 જયતુ। ખૂબ ખૂબ ધન્યવાદ તમામ વિદ્યાર્થી।